नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 120 दे बिच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुं'दा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, हर भाग आह्ला लेखा पेज ने हमेशा प्रयास कीता कि डुग्गर प्रदेश दे उस हस्ती दे कन्नै तुं'दी मलाटी करवाई जा, जिसने अपने जीवन दे बिच संघर्ष दी परिभाशा गी समझियै इक बेहतर खेतर चुनियै अपना कार्य जेह्ड़ा ऐ उसी शुरू कीते दा होऐ। ते अज्ज दे इस भाग 120 दे बिच अस तुसें गी मलान लगे आं डुग्गर प्रदेश दे इक ऐसे बच्चे दे कन्नै जिसने मां बोली डोगरी दी खातर अपने आप गी मजबूत कीता और मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीता और बेहतर तरीके दे कन्नै गीत भजन जेह्ड़े न अज्ज डुग्गर प्रदेश गी जेह्ड़े न अपनी आवाज दे बिच दित्ते न। मोहिंदर कुमार साहब, मोहिंदर जी, तुं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत ऐ, मता मता मलाल ऐ। धन्यवाद संदीप जी। मिंदर जी, गल्ल कीती जा तां पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी ते इक सनेहा कार्यक्रम तुस अस दिक्खा करने आं कि मते चिरै थमां दिक्खा करदे ओ और तुसें दिक्खेआ ऐ कि इक सनेहा कार्यक्रम दे बिच अज्ज तक दा अस 119 भाग करी चुके दे आं और डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख हस्तियें दे कन्नै कीते, जिनें मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीता जां किसे किस्म दी समाज सेवा करियै जेह्ड़े लोक हित दे बिच अपना कर्तव्य नभा करदे न, उ'नेंगी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर लेइयै आए। उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ अपने दर्शकें दे सामने रखने दा प्रयास कीता। ते अज्ज 120वें भाग दे बिच कोशिश करनी ऐ मिंदर जी कि तुं'दे बारे च जानचै कि किस तरीके दी तुं'दी जर्नी रेही बचपन थमां दा अज्ज तक दा, इन्ना बेहतर तरीके दे कन्नै तुसें कि'यां कम्म कीता, संघर्ष कीता और मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीता। इजाजत होऐ ते शुरू करचै कार्यक्रम। करचै जी। ते लओ जी मेरे दोस्तो, मेरे मित्रो और डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 120 ते पैह्ला सवाल इक बेहतरीन डोगरी गायक मिंदर कुमार हुंदे कन्नै। मिंदर जी, अज्ज इक ऐसा गीत जिसने डुग्गर प्रदेश दे बिच बड़ी प्रसिद्धि हासल कीती और ओह् तुं'दी आवाज दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश दे बिच गेआ। जी। और बड़ा मान बधाया तुसें मां बोली डोगरी दा। अस जानना चाह्न्ने आं सारें कोला पैह्ले कि शुरुआत कुत्थुआं दा होई, कि कुस जगह दे उप्पर तुं'दा जन्म होआ, माता पिता दा नांऽ, जिं'दे आशीर्वाद दे कन्नै इक बेहतर तरीके दे कन्नै तुस मां बोली डोगरी दी सेवा करने दे बिच सफल होए, उं'दे दित्ते दे संस्कारें दा तुसें सदुपयोग कीता। अपने माता पिता दा नांऽ सनाना, ओह्दे कन्नै गै अपनी सहयोगनी, जिन्नै कि तुसें गी निरंतर सहयोग कीता और प्रोत्साहित भी कीता कि तुं'दे अंदर एह् कला जेह्ड़ी ऐ बड़ी मजबूत ऐ और इस कला दा प्रदर्शन करो। अपनी धर्म पत्नी जी दा नांऽ बी तुसें साढ़े दर्शकें गी सनाना। सारें थमां पैह्ले अपने जन्म स्थान दे बारे च, ओह्दे कन्नै गै अपने माता पिता दा नांऽ ते अपनी जीवन संगनी दा नांऽ। मेरे सारे दर्शक जिन्ने बी दिक्खा दे मेरी मां डोगरी बोली, मेरा सारें गी हत्थ जोड़ियै प्रणाम। में इक निक्के जेह् ग्रांऽ दा रौह्ने आह्ला, सुनाड़ी पंचायत, नांऽ मेरा मोहिंदर सिंह। मेरे फादर साहब सर्विस करदे हे, ओह्दे बाद ओह् एज ए नायब सरपंच रेह्, पिच्छे कोई 6-7 म्हीने उं'दी डैथ होई गेई। ओह्दे बाद मेरी माता हुंदा नांऽ राम प्यारी जी ऐ ते मेरी वाइफ दा नांऽ रजनी कुमारी। गाने दा शौक मिगी बचपन कोला गै हा। जी। साढ़ी जेह्की स्टार्टिंग पढ़ाई सनाड़ी स्कूल होई, सरकारी स्कूल। जी, क्या बात। ओह्दे बाद 10मीं तगर सनाड़ी पढ़े, 10मीं दे बाद अस आई गे गढ़ी, 12मीं तगर उद्धर गे। 12मीं तगर उद्धर पढ़ने दे बाद असेंगी कोई ऐसा प्लेटफार्म नेईं मिलेआ जेह्दे कन्नै साढ़ी जेह्की कला जेह्की बाह्र आई सकै। असें मौका मिलेआ इद्धर चिब्ब, साढ़े विक्रम शर्मा जी ने इक स्टूडियो खोह्लेआ ते चलो असें सोचेआ कि अस बी अपनी इक परख करने आं कि साढ़े अंदर बी टैलेंट ऐ। जी। गाने दा शौक तां असेंगी पैह्लें कोला गै हा, गांदे हे जि'यां स्टेज उप्पर गांदे हे, कोई भजन होई गेआ, कीर्तन, पैह्ले जमाने कीर्तन चलदे होंदे हे, ढोलकी लेइयै जाना, चिमटा लेइयै जाना लोकें दे घरें कीर्तन। अजकल दा साउंड सिस्टम आई दा। जी। कीर्तनें जाना, ओह्दे बाद कोई निक्का मुट्टा ब्याहें कारजें बी होंदे हे, गीतड़ू, गीतड़ू बोलदे हे ना जि'नेंगी, जी, जी। ओह् गाने। इत्थै इस मंच पर पुज्जने दा जेह्का मौका मिलेआ, विक्रम शर्मा जी होरें स्टूडियो खोह्लेआ, में उं'दा बहुत आभारी आं, जि'नें इस प्लेटफार्म उप्परा असेंगी इस मुकाम तगर पजाया कि अज्ज साढ़ा जेह्का इक गीत हा, ओह् वायरल होए दा ते अच्छे व्यू आवा दे, बड़ी दुनिया ने उसी पसंद कीता गीत गी, ब्याह् कारजें च बड़ा चलदा ओह्। ते ओह्दा नांऽ हा मैटाडोर। असें मॉडिफाई कीता उसी, म्यूजिक बनाइयै, विक्रम होरें बनाया म्यूजिक, ते ओह् चला दा इस बेल्लै। क्या बात। मोहिंदर जी, तुसें बड़ा बेहतर तरीके दे कन्नै सनाया कि इक ग्रां दे बिच तुं'दा जन्म होया। अज्ज अस दिक्खने आं कि शैह्रें दे बिच बड़े-बड़े बड्डे प्लेटफार्म होंदे न, बड़े बड्डे मंच होंदे न, जित्थै केह् आखदे, में आखां कि हर इक गी मौका मिली सकदा, लेकिन ग्राएं दे बिच ऐसी सुविधा जेह्ड़ी ऐ ओह् उपलब्ध नेईं ऐ। लेकिन तुसें इक कड़े संघर्ष दे बलबूते दे उप्पर अज्ज इक प्रसिद्धि हासल कीती दी ऐ। और तुसें सनाया ऐ कि जिला उधमपुर दे सुनाड़ी ग्रां दे बिच तुं'दा जन्म होया। और में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि इक बड़ा खूबसूरत ग्रां ऐ सुनाड़ी, और उच्चियां उच्चियां धारां न, और सैल्लियां सैल्लियां चीड़ें दे, केह् आखदे कि में आखना कि क्या सुहाने सुहाने प्राकृतिक रंग जेह्के न, ओह् सुनाड़ी ग्रां दे बिच दिक्खने गितै मिलदे न। और उत्थां दे गै बसनीक न मोहिंदर सिंह होर, जेह्ड़े कि अज्ज तुं'दे कन्नै अपने जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् सांझी करने गितै आए दे न। और मोहिंदर जी, तुसें सनाया ऐ कि तुं'दे पिता जी स्वर्गीय श्री करनैल सिंह जी, जेह्ड़े कि नायब सरपंच। नायब सरपंच बी रेह्, पैह्ले नौकरी दे बिच रेह्, एफओडी दे बिच उ'नें जेह्ड़ा कि नौकरी कीती, लेकिन इसलै ओह् इस दुनिया दे बिच्चा दा जाई चुके दे न। जी। इस दुनिया गी छड्डियै ओह् उस परम पिता परमेश्वर दे चरणें दे बिच चली दे न। सारें कोला पैह्ले साढ़े पेज दा फर्ज बनदा ऐ कि अस उस दिवंगत आत्मा दी शांति दे लेई उस परम पिता परमेश्वर दे अग्गें अरदास करचै कि परमात्मा तुं'दे पिता जी दी आत्मा गी, स्वर्गीय श्री करनैल सिंह जी दी आत्मा गी शांति प्रदान करै और निरंतर तुं'दे पिता जी गी अपने चरणें दे बिच स्थान देऐ। और तुं'दे पिता जी दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ ना, ओह् सदैव निरंतर परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा तुं'दे उप्पर बने दा र'वै। और तुस मां बोली डोगरी दी सेवा जि'यां करा करदे ओ ना, उसी अगड़े बी करदे र'वो, जेह्दे कन्नै कि घर घर लोकें गी मां बोली डोगरी दी पहचान होई सकै, बच्चे बच्चे तक्करा दा मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ पुज्जी सकै। एह्दे बिच तुस इक बेहतर अपना योगदान देआ करदे ओ और अगड़ा बी दिंदे र'वो। ओह्दे कन्नै गै तुं'दियां माता जी श्रीमती राम प्यारी जी, अगर ओह् साढ़ा एह् लाइव कार्यक्रम, क्योंकि टकोह्दा कार्यक्रम ऐ, एह्दे बिच किसे किस्म दा अस कार्यक्रम गी एडिट नेईं करदे हैं, एह् जो गल्ल कत्थ कीती जा करदी ऐ, एह् सिद्धी साढ़े दर्शकें तक्कर पुज्जा करदी ऐ। अगर तुं'दियां माता जी श्रीमती राम प्यारी जी साढ़े इस लाइव कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, ते में उ'नेंगी नमस्कार करना। और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना और उ'नेंगी मुबारक दिंदा कि तुं'दे सपुत्तर ने तुं'दे दित्ते दे संस्कारें दा क्या सदुपयोग कीते दा ऐ कि अज्ज मां बोली डोगरी दा परचम उच्चा करने गितै ओह् इक बेहतर कम्म करा करदे न। इक गीत मकसद निं ऐ, मकसद ऐ मां बोली डोगरी घर घर पुज्जनी चाहिदी ऐ। और बच्चे बच्चे गी पता लग्गना चाहिदा कि इस मां बोली डोगरी दे बिच, इस बोली दे बिच किन्नी मिठास ऐ। एह् मावां जेह्ड़ियां न, इक बेहतर तरीके दे कन्नै अपने बच्चें गी एह्दा ज्ञान देई सकदियां न, जि'यां कि तुसें अपने सपुत्तर गी दित्ते दा हा। अज्ज उं'दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश तक्करा दा इक बेहतर सनेहा पुज्जा करदा ऐ। एह्दे लेई अस तुं'दा धन्नवाद करने आं और तुं'दा स्वागत सत्कार करने आं। ते ओह्दे कन्नै गै हून अगर तुं'दी धर्म पत्नी जी दा अस स्वागत नेईं करचै ते में आखना कि इक बड़ी लाह्में आह्ली गल्ल बनी जंदी ऐ। स्हेई गल्ल ऐ। क्योंकि उं'दे सैह्योग दे बगैर में आखना कि अग्गें बस पिच्छे मैटाडोर बी जेह्ड़ी ही ओह् कामयाब नेईं होई सकदी, ओह् कामयाब नेईं होई सकदी। ते अगर तुं'दियां धर्म पत्नी श्रीमती रजनी कुमारी जी साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां न ते में उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना और नमस्कार करना और उ'नेंगी सनाना चाहना कि एह् जो बी उपलब्धि अज्ज हासल होई दी ऐ, एह्दे पिच्छे तुं'दा गै सैह्योग ऐ। अगर तुस सैह्योग नेईं करदियां ते में समझी सकना कि शायद एह् सफलता हासल नेईं होई सकदी। इस पूरे कार्यक्रम दियां इक बेहतरीन तरीके दे कन्नै अपने किरदार गी तुसें नभाए दा ऐ और अस आशा करने आं कि अगड़े बी तुस इस्सै तरीके दे कन्नै मोहिंदर होरें गी प्रोत्साहित करदियां रौह्गियां और नमें-नमें मां बोली डोगरी दे बिच गाए दे इं'दे गीत, इं'दे भजन जेह्ड़े न, ओह् डुग्गर प्रदेश गी मिलगन, जेह्दे कन्नै मां बोली डोगरी दा परचम उच्चा होग। मोहिंदर जी, एह् ते होई शुरुआत तुं'दे परिवार दी और तुं'दे अपने ग्रां सुनाड़ी दी। लेकिन तुसें सनाया ऐ कि तुं'दी पढ़ाई जेह्ड़ी ऐ सरकारी स्कूल थमां दा शुरू होई। हून अस योग्यता आह्ले पासै दे उप्पर जिसलै रुख करचै ते ग्रां दे बिच्चा थुआढ़ी पढ़ाई शुरू होई। अस चाह्न्ने आं कि पूर्णतया तुस शिक्षा दे कन्नै जेह्ड़ा ऐ अवगत करवाओ साढ़े दर्शकें गी कि तुसें कुत्थै तक्कर दा शिक्षा हासल कीती दी और कुत्थुआं कुत्थुआं दा कीती दी, कुस कुस स्कूलै दा, कुस कुस विद्यालय दा कीती दी ऐ। में संदीप जी 10मीं तक्कर सनाया में तुसें कि में सनाड़ी स्कूल, सरकारी स्कूल पढ़ेआ। ठीक। ओह्दे बाद 12मीं तक्कर में पढ़ेआ गढ़ी हायर सकैंडरी। जी। ओह्दे बाद में जाब लग्गेआ करना। जी। अग्गें सोर्स निं हा कोई इन्ना, जी। इन्ना सिस्टम निं होंदा हा उ'नें दिनें पढ़ाई दा कि चलो अग्गें आदमी कोई पढ़ै। जी। ते असें अपना इक बिजनेस आह्ली साइड ध्यान करी ओड़ेआ। कन्नै कन्नै गाने दा बी शौक हा। अस दिखदे प्लेटफार्म उप्पर तदूं नमीं नमीं कैसेटां दा जमाना आया। जी। कैसेट आई गेआ, भजन गाने, नवीन होर आए नमें नमें छाइयै। जी। जदूं अस स्कूल पढ़दे होंदे हे ते उं'दे भजन ओह् गांदे होंदे, गुनगुनांदे हे ते अस निं, यानी कि एह् है कि गांदे न। जी। स्टेज पर आए जिस बेल्लै ऑर्केस्ट्रा च, जी। अस उ'नेंगी दिखदे, कापी करदे होंदे हे, सोचदे कि काश असें बी मौका मिलै। फिर जिस बेल्लै जगराता मंडली बनी उं'दी, ते फिर इद्धर कीता उ'नें, ग्वालपुर जगराता कीता, उत्थै इक बार मौका मिलेआ मिगी गाने दा। क्या बात है। ते मिगी साढ़े यश होर न गढ़ी दे, उ'नें मिगी आखेआ, "तूं साढ़े कन्नै आई जा, अच्छा गाना, ते अस तुगी अपने कन्नै रक्खी लैन्ने आं।" जी। तदूं इन्नी फाइनेंशियल प्रॉब्लम बी होंदी ही ते कोई कन्नै घरा बी बाहर निं निकलना होंदा हा। ते अपना बिजनेस आस्तै दिक्खना पौंदा, निक्के मुट्टे बिजनेस बी होंदे, अज्ज तां बड़ी तरक्की होई दी। जी। उत्थूं नेईं होई सकेआ, मगर जेह्ड़ी ख्वाहिश होंदी मनै दी, ओह् पूरी रब्ब करदा, आपूं निं करी सकदा। जो कुछ करदा ना, ओह् देने आह्ली जो कुछ ऐ, मां। जी। असें पिच्छें जेहा हून स्टूडियो खोह्लेआ, विक्रम होर आखन लगे जी, में स्टूडियो खोह्ले दा, चलो शुरुआत करनी ऐ। महां, चलो चलने आं। अहें, दस्सो कोई कंटेंट। महां, भी बनाना कोई डोगरी ऐ। जी। डोगरी कंटेंट बनाया में, में चैनल पर पाया, ओह् उधमपुर दे डोगरे चैनल हा मेरा। किसे कारणवश उसी स्ट्राइक लग्गी चैनल गी, ते मेरा चैनल नेईं चलेआ। जी। फिर में अपना दूजा चैनल हा इक मेरा, जी। 85 नंबर, मेरा लक्की नंबर हा 85। में ओह्दे उप्पर अपना नांऽ करियै ते ओह् चैनल बनाया, ओह् ग्रो होई गेआ चैनल, इक म्हीने च लक्ख व्यू पुज्जी गे नुहाड़ा। जी। बस ओह्दे उप्परा में ओह् गाना पाया, ओह्दे बाद इक भजन बनाया। जी। ते मेरा चैनल मोनेटाइज होई गेआ। सब तों बड्डी खुशी उस रोज होई जिस रोज मोनेटाइज होआ। पैसे होन भाएं नेईं होन, ओह्दा निं होंदा, मगर जी, खुशी होंदी आदमी गी कि चलो जी, अस बी किश हून अग्गें सोचे दा कि कुछ नमां बनाना, भजन बनाने, डोगरी बोलना, डोगरी च गै। इ'यां। मोहिंदर जी, तुसें सनाया कि अज्ज तुं'दा चैनल जेह्ड़ा ऐ, ओह् मोनेटाइज होई गेआ। एह्दे लेई अस तुसेंगी पैह्ले बधाई दिन्ने आं, क्योंकि ग्रां दे बिच्चा दा इक कलाकार जिसलै इक ऐसे मंच दे उप्पर अपने आप गी साबित करै, जेह्ड़ा कि मंच अज्ज में आखना कि दुनिया दा सारें कोला बड्डा मंच ऐ, ओह् यूट्यूब ऐ, जित्थै अपनी प्रतिभा तुस लोकें दे सामनै रक्खी सकदे ओ और लोक उसी पसंद करन ते ओह्दे कन्नै इक बेहतर प्रसिद्धि हासल होई सकदी ऐ। तुसें सनाया कि तुं'दा चैनल जेह्ड़ा ऐ मोहिंदर 1585, ओह् मोनेटाइज होई गेआ। और में सारे दर्शकें गी सनागा कि उस्सै यूट्यूब चैनल दे उप्पर इं'दा बेहतरीन ओह् गीत, जिस गीत ने डुग्गर प्रदेश दे घरें घरें दे बिच इक बेहतर रौनक लाई, हर ब्याह दे बिच, हर खुशी दे मौके दे उप्पर इक रौनक दा सबब जेह्ड़ा ऐ ओह् बनी जंदा ऐ। जिसलै मोहिंदर सिंह हुंदा ओह् गीत ब्याह शादी दे बिच बजदा ऐ। ते मोहिंदर जी, एह् 1585, क्योंकि अस दिक्खने आं कि कोई बी यूट्यूब चैनल जां किसे किस्म दा कोई नांऽ, कोई टाइटल दिंदा ऐ कुसै बी चीज गी, ओह्दे बिच ओह्दा इक तरीका अलग होंदा, लेकिन तुं'दा सारें कोला तरीका असें अलग दिक्खेआ। अपने नांऽ दे कन्नै तुसें 1585 लाया। एह् जरूर साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो कि इस दे पिच्छे केह् रहस्य हा 1585 दा। संदीप जी, एह्दे पिच्छे हा कि इक बस लेई ही असें, जी। जेह्दा नंबर हा 0085, जी। JKU, जी। सनाड़ी चलदी होंदी। ओह् बस उसने असेंगी थोह्ड़ा, यानी कि डाउन कीता। जी। इन्ना ओह् सिस्टम निं होएआ ओह्दे कन्नै, असें बेची ओह् बस। बेचने दे बाद में इक दिलै च ठानी लेई कि में नंबर गै 85 लैना। जी। जिन्नियां गड्डियां लेइयां, जिन्ने टैम्पो ले, जो कुछ बी असें कटरै च साढ़ा ओह् ऐ, अपने ट्रैवल एजेंसी ऐ, उद्धर जेह्की बी साढ़ी गड्डियां हैन, में अपनी जिन्ने बी, सारें दा लास्ट नंबर 85। जी। इक लक्की नंबर बनी चुके दा, हर इक जगह मेरा 85 ऐ। जी। इत्त गल्ला में इस 1585 चैनल दे नाम। क्या बात है। और मैं आखगा कि हर इक दे जीवन दे बिच कोई ना कोई नंबर जेह्ड़ा ऐ, ओह् इ'यां लगदा ऐ कि एह् मेरे लेई बड़ा लक्की ऐ। इस नंबर दे कन्नै अगर मैं कोई कम्म दी शुरुआत करगा ते ओह् सफल होना ऐ। ते महिंदर होरें सनाया कि 85 नंबर, 85 नंबर जीवन गी इक नमें आयाम दिंदा आया, नमें तरीके दिंदा आया, और उसी गै लेइयै इक यूट्यूब चैनल दा बी इक निर्माण कीता, शुरुआत कीती और सफलता हासिल होई। ते महिंदर जी, इस 85 नंबर दे लेई और मोनेटाइज होने दे उप्पर अस पूरे ग्रुप दी तरफ दा तुसेंगी बड़ी बड़ी बधाई, बड़ी बड़ी मुबारक दिन्ने आं। और इस्सै तरीके दे कन्नै तुस मां बोली डोगरी दा अगड़ा बी परचम जेह्ड़ा ऐ उसी उच्चा करो, ऐसी कामना बी करने आं, ऐसी आशा बी करने आं। जी। महिंदर जी, अज्ज अस दिक्खने आं कि मते सारे गायक जेह्के न ओह् ग्रां दे बिच्चा दा निकलदे न, बड़ी मेह्नत करदे न, बड़ी मेह्नत दे कन्नै अपने गीत, अपने भजन, असें बी दिक्खेआ कि तुसें बी इक गीत दे कन्नै होर बी भजन जेह्ड़े न ओह् त्यार कीते, अपने यूट्यूब अकाउंट दे उप्पर जेह्ड़े न पाए न, उं'दे पिच्छे बड़ा पैसा लगदा ऐ, बड़ा ज्यादा पैसा खर्च होंदा ऐ। ओह्दा वीडियो बनाना, उस गीत दा ऑडियो बनाना, ओह्दे बिच पूरे तरीके दे कन्नै कलाकार बी जेह्ड़े न उ'नेंगी बी सद्दना पौंदा ऐ, कुछ कलाकार बाह्र दे बी सद्दने पौंदे न वीडियो दे बिच, उ'नेंगी बी पेमेंट देनी पौंदी ऐ। ते फ्ही अगर उस गीत गी जां भजन गी लोकें दा प्यार नेईं मिलै, केह् आखना चांह्दे ओ एह्दे लेई तुस? कैसा मसूस दिक्खो जी, ऐसी कोई गल्ल निं ऐ कि प्यार निं मिलै। हर इक भजन गी, हर इक गीत गी दुनिया दिखदी, प्यार दिंदी। एह् गलत सोच होंदी कि कोई प्यार निं दिंदा। जी। हर इक जेह्का चैनल ऐ, उसी सारे दिखदे, सारे प्यार दिंदे। कुछ ऐसा होंदा कि साढ़े जेह्के ग्राईं ना, अस ग्राईं लोक आं, असें केह् होंदा कि सब्सक्राइब जां लाइक करने दा पता नेईं होंदा। जी। मगर जेह्के पढ़े लिखे दे बच्चे न ग्रां दे गै, उ'नें सारें गी पता होंदा कि कि'यां करना। "पापा जी, इसको ऐसे करो।" जी। हिंदी च गल्ल करियै ओह् करी ओड़दे। जी। ते सारे प्यार दिंदे। मिगी बी बड़ा प्यार थ्होएआ, बड़ा हद्द कोला ज्यादा प्यार थ्होएआ गाने च। ते भजन बनाया में, ओह्दे च बी बड़ा प्यार थ्होएआ। क्या बात है। महिंदर जी, एह् जेह्ड़ा गीत तुं'दा आया, असें सुनेआ तुं'दे यूट्यूब अकाउंट मोहिंदर 1585 दे उप्पर के "अग्गें बस पिच्छें मेटाडोर"। एह् गीत क्या तुं'दा अपना लिखे दा हा जां तुसें कुसै कोला दा लेआ? किस तरीके दे कन्नै तुं'दे दमाग दे बिच एह् कंसैप्ट आया कि इस किस्म दा फोक जेह्का ऐ ओह् असें डुग्गर प्रदेश गी देना ऐ? कुत्थुआं दा तुसें एह् प्रेरणा लैती? दिक्खो जी, एह् गीत इक फोक गीत ऐ। जी। एह्दा लिखने आह्ला कोई पता निं ऐ। जी। साढ़े कोल इन्ना हा कि असें इसी मॉडिफाई कीता, जी। ते म्यूजिक दित्ता, रिसर्च एंड मॉडिफाई। जी। अजकल जिन्ने बी कंटेंट बना दे ना डोगरी दे, सारे फोक उप्परा बना दे। बड्डे बड्डे जेह्के सिंगर न, ओह् बी कंटेंट न जेह्ड़े, ओह् फोक उप्परा मॉडिफाई करियै बना दे। जी। यानी जेह्का कुसै ने गाए दा होंदा, इ'यां गीतड़ू टाइप होंदा, उसी अजकल म्यूजिक देइयै बनाई ओड़ेआ। जी। ते ओह् वायरल होई जंदा अजकल। अजकल डोगरी इन्नी वायरल ना, की के डोगरी लोक ज्यादा पसंद करा दे, बालीवुड गी छुड़ियै ना डोगरी ज्यादा पसंद करा दे लोक। क्या बात है। तुस भाएं डोगरी च कुछ बी गागे ना, जी। लोकें तुसें बड़ा प्यार देना। क्या बात है। मोहिंदर जी, ओह् प्रसिद्धि अज्ज हासिल करियै कैसा मसूस होआ करदा? क्योंकि अज्ज तुं'दा चैनल मोनेटाइज ऐ और लोक रोज तुं'दे उस गीत गी जेह्ड़ा ऐ कि सुना करदे न, रोज तुसेंगी नमें व्यूवर लब्भा करदे न कि अज्ज अगर थुआढ़े कोल 2 लक्ख व्यूवर ऐ ते तुस जेल्लै सवेरे उठदे ओ ते अपना अकाउंट चैक करदे ओ ते तुस दिखदे ओ कि तुं'दे गीत गी जेह्ड़े न होर ज्यादा, केह् आखदे, 50-60 ज्हार व्यूवर जेह्ड़ा ऐ ओह् लग्गी जंदा होंदा। ते किन्नी खुशी मिलदी ऐ? खुशी मिलदी जी कि अस सोचने कि दिक्खो जी, साढ़ा बी इक मकाम बना दा। क्या बात है। कि अस बी लोकें च बौह्ने दे लायक होई गे। जी, क्या बात। पैह्लें कु'न जानदा हा सानूं, कु'न पुछदा निं हा कोई बी, कु'न ऐ महिंदर, कु'न ऐ? जदूं दा गाना आए दा, सारे पुछदे। में कल कटरै गेदा हा, उद्धर साढ़े इक दोस्त मिली गे। जी। आखन लगे, "जनाब, इक सैल्फी होई जा।" महां, "किस खुशी?" क्या बात है, क्या बात है। "नहीं जी, तुस सैलिब्रिटी बनी गे।" महां, "जनाब, अस थुआढ़े आस्तै जि'यां प्यार बचपन च हा, उ'ऐ नेहा अज्ज ऐ।" जी। ते एह् सदैव रौह्ना। जी। ते उ'नें सैल्फी लेई मेरे कोला। बड़ा प्यार दिंदे लोक, बाह्र बी बड़ा लाइक करदे, इद्धर बी साढ़े ग्रांऽ बी बड़ा लाइक करदे। डोगरी इक चीज गै ऐसी ऐ, डोगरी मां बोली डोगरी ऐ ना। अस सारे माता पिता गी इ'यै सनाना चाह्न्ने आं कि अपने बच्चें गी इंग्लिश मीडियम स्कूल पाओ, हर इक जगह पाओ, मगर अपनी जेह्की मां बोली डोगरी ऐ ना, ओह् जरूर सखाओ। क्या बात है, बहुत बढ़िया। मोहिंदर जी, इसलै मते सारे साढ़े दर्शक जेह्के न, ओह् तुस दिक्खा करदे ओ, इसलै सामनै तुसें गी इस लाइव दे उप्पर जेह्ड़ा ऐ लब्भा करदा ऐ कि किन्ने दर्शक जेह्ड़े न अपने कमेंट्स करा करदे न और इक तुसें गी बधाई देआ करदे न, लेकिन इंतजार करा करदे न कि तुं'दी आवाज दे बिच ओह् गीत, जिस गीत ने पूरे डुग्गर प्रदेश दे बिच धमाल मचाई दी ऐ, अज्ज इस लाइव कार्यक्रम दे माध्यम दे कन्नै बी डुग्गर प्रदेश तक आ जा। मैं चाहगा कि उस गीत दे कुछ जेह्ड़ियां लाइनां न, ओह् तुस साढ़े दर्शकें गी सनाओ, ताकि इक मनोरंजन दा सिलसिला जेह्ड़ा ओह् बी शुरू होई जा। जरूर संदीप जी। अग्गें बस पिच्छें मैटाडोर, ओ सालिए तेरा जीजा आया हो। क्या बात। अग्गें बस पिच्छें मैटाडोर, ओ सालिए तेरा जीजा आया हो। अग्गें बस पिच्छें मैटाडोर, ओ सालिए तेरा जीजा आया हो। इक्को इक जीजा ते पंज सत्त सालियां, इक्को इक जीजा ते पंज सत्त सालियां, किश रंगै गोरियां ते किश रंगै कालियां, किश रंगै गोरियां ते किश रंगै कालियां। गोरिये गी बठाई लै अपने कोल, ओ सालिए तेरा जीजा आया हो। क्या बात है, क्या बात है, बेहतरीन, अद्भुत आवाज ऐ। इक ओह् आवाज ऐ कि जेह्दे बिच पहचान होंदी ऐ कि एह् फोक ऐ। जी। एह् पंछान ऐ साढ़े डुग्गर दी। फोक, मैं आखना कि गाना जेह्का ऐ ना, एह् बड़ा मुश्कल होंदा ऐ। अज्ज फोक असेंगी लभदा ऐ कि ग्राएं दे बिच गै, दूर दराज अस रामनगर चली जाचै, डुड्डू बसंतगढ़ चली जाचै, अपने पंचैरी मौंगरी चली जाचै, ते फोक दी इक असेंगी बड़ी जबरदस्त खुशबू लभदी ऐ। ते अज्ज सुनाड़ी ग्रां दे बिच्चा दा बी तुसें इक नमीं सोच दे कन्नै, इक नमें तरीके दे कन्नै मॉडिफाई करियै एह् गीत, एह् फोक गीत जेह्ड़ा ऐ, ओह् डुग्गर प्रदेश गी दित्ता ऐ और सारे दर्शकें उसी बड़ा प्यार दित्ता ऐ। मोहिंदर जी, हून गल्ल आई जंदी ऐ कि अज्ज अस दिक्खने आं कि थुआढ़ा चैनल मोनेटाइज ऐ, लेकिन अपना परिवार चलाने गितै तुसें गी कोई कार्य जेह्ड़ा ऐ ओह् जरूर करना पवा करदा। तुस बार-बार जिक्र बी करा करदे ओ कि मैं इक बिजनेस दे कन्नै जुड़ी गेआ, पढ़ाई दे दौरान पढ़ाई छड्डनी पेई, कुछ दिक्कतां, क्योंकि दूर दराज दा एरिया हा, स्कूल दूर हे, कालेज दूर हे, ते उ'नें दिनें गड्डियें दी बी दिक्कत बहुत ज्यादा ही। लेकिन अज्ज दे दौर दे बिच अपने परिवार दे पालन पोषण करने गितै किस कम्म दे कन्नै, किस बिजनेस दे कन्नै तुस जुड़े दे ओ, जित्थुआं तुस अपना परिवार चला करदे ओ, जरूर साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। दिक्खो जी, में इक मोबाइल रिपेयर दी शाप करना। जी। सॉफ्टवेयर दा कम्म सिक्खे दा में। क्या बात। हार्डवेयर बी सिक्खे दा, ओह्दे कन्नै अपना गुजर बसर होई जंदा। जी। ते अपने बच्चे दी एजुकेशन बगैरा सब कुछ उद्धरा ही चली जंदा। जी। पैह्लें प्यो दा साया हा सिर उप्पर, ते चलो कुछ होई जंदा हा। हून मगर हून जाने कोला पैह्लें असेंगी अपने पैरों पर स्टैंड करियै गेदे। क्या बात है। मोहिंदर जी, तुसें सनाया कि 5-7 म्हीने पैह्ले तुंदे पिता जी जेह्ड़े न, इस दुनिया दे बिच्चा दा चली गे। एह् गीत क्या ओह् जिसलै तुंदे कोल हे, इस परिवार दा इक बहुत बड्डा स्तंभ हे, अज्ज बी है, अज्ज बी निरंतर उंदा आशीर्वाद गै इक स्तंभ स्वरूप ऐ। क्या एह् गीत उ'नें सुने दा ऐ? जी संदीप जी, में उ'नें चैक कराने लेई जंदा हा, गड्डी लेइयै जम्मू। जी। उ'नें गड्डी च मिगी इ'यै आखना कि तूं अपना गीत गा। जी, क्या बात। जदूं में रिलीज करदा हा, बड़े खुश हे। क्या बात है। आखा दे, "तूं, अगर में ठीक होई गेआ, तूं होर बना।" क्या बात है। ते तूं होर बना, में पैसे में लाने, तूं बना। ते उ'नें सुनेआ, इक दो म्हीना, ठीक, जि'नें सुनेआ उ'नें, ओह्दे बाद डैथ होई उं'दी। फिर में कोई कंटैंट निं बनाया, फिर उसी में बनाया भजन, उं'दी ख्वाहिश ही कि कोई भजन करी लैं, में भजन कीता। क्या बात। मोहिंदर जी, तुस अपने पिता जी दे बारे च बोलदे थोड़े भावुक होई गे, और भावुक होना लाजमी बी ऐ, क्योंकि ओह् शख्सियत, ओह् साया जिंदी बदौलत इंसान गी इक, मैं आखना कि इक मंजिल हासिल करने दा बड़ा बड्डा मार्ग थ्होंदा ऐ और आशीर्वाद थ्होंदा ऐ। अज्ज तुस उंदा जिक्र करा करदे ओ, तुसें सनाया कि जिसलै तुस उ'नेंगी दस्सने गितै बी कुतै डाक्टर कोल जंदे हे जां हॉस्पिटल दे बिच उंदा चैकअप करवाने गितै जंदे हे, ते हमेशा उंदे मनै दे बिच इ'यै होंदा हा कि तुंदा, तेरा गै गीत गाए दा जेह्ड़ा ऐ ओह् सुनना ऐ, ते अज्ज बी ओह् निरंतर सुना करदे न। अस समझी सकने आं, एह् भाव ऐ मनै दा कि अज्ज बी ओह् निरंतर सुना करदे न। अज्ज अगर तुसें गी सफलता मिला करदी ऐ, एह् उं'दा गै आशीर्वाद ऐ और निरंतर ओह् आशीर्वाद तुं'दे पर बने दा र'वै, ऐसी गै कामना करने आं। महेंद्र जी, तुसें सनाया कि तुं'दी मोबाइल शाप ऐ, मोबाइल शाप दे कन्नै तुस सॉफ्टवेयर दा कम्म बी जानदे ओ और ओह्दे कन्नै गै तुसें ट्रैवल दा बी जिक्र कीता। हां, ओह् सर कटरा दी। कटरा तुस ट्रैवल दा बी कम्म करा करदे ओ, टूर एंड ट्रैवल तुं'दा कटरा चला करदा ऐ, जित्थुआं तुस अपना परिवार जेह्ड़ा ऐ ओह् चला करदे ओ। इस खेतर दे बिच औने दा निर्णय कदूं कीता कि मैं गायकी दे खेतर दे बिच जाना ऐ और मां बोली डोगरी दा जेह्ड़ा ऐ मान बधाना ऐ, अपनी आवाज दे माध्यम दे कन्नै परचम उच्चा करना ऐ? एह् सोच क्या बचपन थमां दा तुं'दे अंदर ही? क्या महेंद्र होर बचपन थमां दा गांदे हे, जां जिसलै तुसें दिक्खेआ कि हां, हून अपना परिवार, अपने बच्चे, इसलै फर्स्ट अपना परिवार बेहतर तरीके दे कन्नै चला करदा ऐ, कम से कम मां बोली डोगरी दे लेई बी कम्म करो, उसलै सोच आई गाने दी, जां बचपन थमां सोच ही? दिक्खो संदीप जी, शौक दा बचपन कोला हा गाने दा। जी। मगर ओह् साढ़े कन्नै साढ़े सुरेश जी भैया जी, क्या बात। पढ़दे हे, अस इ'नेंगी बी दिखदे हे, कापी करदे होंदे हे अस कि एह् गांदे न, क्या अस बी गाई सकने आं? इ'नें इक दो बार मिगी आखेआ कि "महेंद्र, तेरी रिकार्डिंग कराना में।" क्या बात। मंच उप्पर गाने दा मौका बी दित्ता भाई, बड़े अच्छे साढ़े, मेरे दोस्त बी हैन, कट्ठे पढ़े दे अस स्कूल। ते इ'नें मिगी बोलेआ कि "तूं गा, अच्छा गा।" कन्नै साढ़े प्रोफेसर साहब बैठे, इं'दी प्रेरणा बी ऐ ही कि शैल गांदे ओ तुस, बनाओ कुछ। होर साढ़े राहुल होर हे, मेरा ब्रदर छोटा सुरिंदर, सुरिंदर, उ'न्नै बी आखेआ तुस गाओ, ते में गाया। मिगी एह्दे च प्रसिद्धि मिली। फ्ही ओह्दे बाद में भजन कीता। हून इक कंटैंट होर बनाना में डोगरी च गै, रिकार्डिंग होई दी नुहाड़ी वीडियो, जिसलै आंदी तां असें इत्थै आइयै। क्या बात, क्या बात है, जरूर। और महेंद्र जी, तुसें सनाया कि गाने दा शौक ते बचपन थमां दा हा, लेकिन कुछ ऐसी हस्तियें दा जेह्ड़ा ऐ मार्गदर्शन रेहा, इक ऐसी बड्डी हस्तियें दा सैह्योग रेहा, जेह्दी बदौलत इक सोच बनी कि नेईं, हून मां बोली डोगरी दा परचम जेह्का ऐ उसी उच्चा करना ऐ, अपने माध्यम दे कन्नै बी इस बोली दी मिठास जेह्ड़ी ऐ उसी घर घर पजाना ऐ। ते तुसें बी निर्णय करी लैता। तुसें जिक्र कीता ऐ सुरेश कुमार जी दा। सुरेश कुमार होर इक, मैं आखगा कि डुग्गर प्रदेश दी ओह् बुलंद आवाज जिसने सिर्फ डुग्गर प्रदेश गै नेईं, पूरे भारत वर्ष दे बिच इक बड़ी बड्डी प्रसिद्धि हासल कीती ऐ और मां बोली डोगरी दा मान बधाया ऐ। अज्ज घर घर मां बोली डोगरी गी पजाया ऐ। ते अगर सुरेश होर साढ़ा एह् लाइव कार्यक्रम दिक्खा करदे न ते सुरेश जी, अस तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। और तुस जिस तरीके दे कन्नै इसलै मां बोली डोगरी गी घर घर पजा करदे ओ, इक मान बधा करदे ओ, ओह्दे लेई तुं'दा मता मता धन्नवाद करने आं। जय हिंद, जय डुग्गर, तुं'दा मता मता स्वागत ऐ। ते मोहिंदर जी, इस खेतर दे बिच, इस गायकी दा जेह्ड़ा तुस कम्म करा करदे ओ, अस समझने आं कि इक गायक दे लेई सुरें दा ज्ञान बड़ा जरूरी ऐ, बड़ा लाजमी ऐ। हर इक गांदा ऐ, ते में बी, में आखना कि माड़ा मुट्टा गाना ऐ ते, लेकिन ओह् गाना में अपने घरै तक्कर गै सीमत आं। लेकिन इक गायक दे गल्ला इक गुरु जेह्का ऐ, ओह् बड़ा बड्डा अपना किरदार नभांदा ऐ। गुरु दे बगैर कोई बी गायक जेह्का ऐ, ओह् इक बेहतर तरीके दे कन्नै अपनी गायकी गी जेह्ड़ा ऐ कामयाब नेईं करी सकदा। अज्ज अस दिक्खने आं कि तुं'दे पिच्छे बी कुसै गुरु दा बड़ा बड्डा हत्थ ऐ, जेह्दे कोला दा तुसें इक बेहतर इस सुरें दा ज्ञान लैते दा ऐ, इस गायकी दा ज्ञान लैते दा। जरूर उं'दा नांऽ जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। संदीप जी, मां प्यो कोला बड्डा कोई गुरु नेईं होंदा। जी। ते जेह्दे गले च सरस्वती माता विराजमान ऐ, जी। स्वर अपने आप आई जंदे। क्या बात। ते में इस मंच पर बेहियै झूठ नहीं बोलूं कोई कि असें अपनी मदर कोला गै सिक्खे दा। क्या बात है। की के ओह् भजन भुजन गांदे हे, भजन गांदे हे, असें आरती च बेही जाना कुतै उं'दे कन्नै ते पूजा पाजा करनी। ओह्दे कोला गै असें प्रेरणा मिली कि गांदे बी हैन। जी। बाकी ते अजकल कापी जमाना, कापी करो कुसै दी बी कोई होई जंदी। क्या बात है। ते साढ़े गुरु मदर न साढ़े। क्या बात है। और मोहिंदर जी, मैं आखगा कि ओह् गुरु, जिस गुरु दे बगैर कोई बी बच्चा जेह्का ऐ, ओह् दो कदम नहीं भरी सकदा। तुसें उ'नेंगी गै एह् पूरे दा पूरा श्रेय दित्ता ऐ अपनी माता जी गी, कि अगर ओह् कोई भजन जां कीर्तन जागरण करदियां हियां ते उ'नेंगी दिक्खियै गै, उ'नेंगी गै कापी करियै अपने आप गी मां बोली डोगरी दे प्रति समर्पित कीता कि अज्ज अपनी माता जी दा नांऽ लैंदे होई बी तुस बड़ा गर्व मसूस करा करदे होने कि उं'दे संस्कार किन्ने उच्चे न, किन्ने उच्चे संस्कार न, जिनें संस्कारें दी बदौलत अज्ज तुस इक बड्डी प्रसिद्धि हासल करी चुके दे ओ। अस तुं'दी माता जी गी इक बारी फिर जेह्ड़ा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा धन्नवाद दिन्ने आं। और अस आखने आं कि इस्सै तरीके दे कन्नै, इ'नें बेहतर संस्कारें दे कन्नै अपने सपुत्तर गी हमेशा जेह्ड़ा ऐ तुस प्रोत्साहित करदियां रवो और मां बोली डोगरी घर घर पुज्जै, इक तुं'दे परिवार दा जेह्ड़ा लक्ष्य ऐ, उसी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर जेह्ड़ा ऐ, इक सल्यूट करने आं। और इस मकसद दे बिच मैं आखना कि मोहिंदर होर सफल होआ करदे न। होर ज्यादा इं'दे भजन, होर ज्यादा इं'दे गीत जेह्ड़े न, डुग्गर प्रदेश गी मिलन, एह्दे लेई अस तुं'दे परिवार गी जेह्ड़ा ऐ, इक बारी फिर परतियै इक उ'नेंगी इक कार्य सौंपने आं कि एह्दे लेई तुं'दा प्रोत्साहन बड़ा जरूरी ऐ। मोहिंदर जी, अज्ज अस दिक्खने आं कि तुसें गी अपने परिवार दी तरफ दा बड़ा सैह्योग मिलेआ जी। इस गायकी दे बिच। अपने इलाके दे बारे च केह् आखना चांह्दे तुस कि किन्ना सैह्योग तुसें गी मिलेआ? क्योंकि अज्ज अस दिक्खने आं कि घर घर तुं'दा गीत बज्जा करदा ऐ, घर घर। लेकिन सुनाड़ी ग्रां, तुं'दा अपना जिब थाती इलाका, जिला उधमपुर गी किस तरीके दे कन्नै तुस धन्नवाद देना चांह्दे ओ कि अज्ज अगर जेह्ड़ा बी कार्य, जेह्ड़ी बी प्रसिद्धि हासिल होई ऐ, तुसें गी पूरे डुग्गर प्रदेश दी बदौलत होई ऐ, किस तरीके दे कन्नै धन्नवाद देना चांह्दे ओ? क्योंकि इक मंच जेह्ड़ा ऐ तुं'दे लेई खु'ल्ले दा ऐ। मिगी सारा, जिन्ना साढ़ा ग्रां उधमपुर डिस्ट्रिक्ट, सारे लोकें दा प्यार मिलेआ। मेरे दोस्त, मेरे भ्राऽ, मेरियां भैनां, मावां, सारें मिगी प्यार दित्ता, तां में अज्ज इस मुकाम उप्पर आं। ते में उं'दा बड़ा आभारी आं, जेह्ड़े कि असेंगी सैह्योग करा दे, साढ़े गाने दिक्खा दे, साढ़े भजन सुना दे, ते उं'दी बदौलत गै असें अग्गें बढ़ना। ते मेरी इ'यै विनती ऐ कि अग्गें बी जिन्ना प्यार हून देआ दे, दिंदे र'वेओ, ते असें अग्गें बी शैल शैल करदे रौह्ना कुछ। क्या बात है मोहिंदर जी। हून पिछले दिनें तुं'दा मोहिंदर 1585 यूट्यूब चैनल दे उप्पर इक भजन तुसें जेह्ड़ा ऐ ओह् पाया ऐ, ते उसने बी बड़ा सारा जेह्ड़ा ऐ, इक मैं आखना कि बड़ा नांऽ कमाया, बड़ी प्रसिद्धि हासिल कीती उस भजन ने बी। मैं चाहगा कि ओह्दे बी कुछ बोल जेह्ड़े न तुस साढ़े दर्शकें गी सनाओ, ताकि हर इक ओह् कंटेंट जेह्ड़ा कि तुसें गी दिन दुगनी रात चुगनी इक प्रसिद्धि हासिल करने दे बिच सार्थक होआ करदा ऐ, ओह् अज्ज ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें दर्शकें तक पुज्जै, ते उस भजन दे बी बोल जेह्ड़े न तुस दर्शकें कन्नै सांझे जी, जरूर। हो चलना मचेल दरबार, चलना सब्भै जने, चलना मचेल दरबार, चलना सब्भै जने। होई जाएओ सारे त्यार ते कन्नै चुन्नियां लेई लैओ चार, चढ़ानियां सब्भै जने। हो चलना, हो चलना मचेल दरबार, चलना सब्भै जने, चलना मचेल दरबार, चलना सब्भै जने। क्या बात है, क्या बात है, बेहतरीन। क्या मैं आखना कि उस भाशा दा मान ऐ और हर खेतर दे बिच जेकर गीत बनाया ते गीत भी क्या बेहतर हा, जिसलै भजन गाया ते भजन दे बिच भी क्या मिठास ऐ कि उस दरबार दी, उस दरबार दी जेह्ड़ा कि अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दी, पूरे भारत वर्ष दे बिच इक बड़ा प्रसिद्ध दरबार ऐ, मां मचेल जी दा दरबार, ओह्दे उप्पर आधारित इक भजन जेह्ड़ा ऐ अज्ज मोहिंदर 1585 यूट्यूब चैनल दे उप्पर मोहिंदर होरें दित्ता ऐ। और क्या इक बेहतरीन भजन ऐ। और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें तुं'दे तक पुज्जेआ। कमेंट करियै जरूर तुसें सारे जने सनाना ऐ कि तुसें गी कैसा लग्गेआ इं'दा गाए दा एह् भजन, इं'दे गाए दा गीत। तुस कैसा इसलै मसूस करा करदे ओ कि महिंदर होर ज्यादा गीत तुसें गी देन, जरूर अपने कमेंट जेह्ड़े न ओह् तुसें करियै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर प्रोत्साहन देना ऐ मोहिंदर कुमार होरें गी। मोहिंदर जी, बचपन दे कैसे कैसे शौक जेह्ड़े न ओह् रेह् न तुं'दे? कैसा बचपन हा तुं'दा? अज्ज अस दिक्खने आं कि बच्चें दा बचपन जेह्ड़ा ऐ ना, ओह् आस्ता आस्ता खत्म होंदा जा करदा। बच्चे सिर्फ अपने घरै तक्कर गै सीमित जेह्ड़े न ओह् होई गे न। लेकिन तुं'दी आवाज दे बिच ओह् धारें दा रंग ऐ, ओह् उच्ची उच्ची धारें दी रौनक ऐ। अस उस चीज गी जानना चाह्न्ने आं कि तुं'दा बचपन कैसा हा? बचपन सर, अजकल बैरी तुप्पा दियां कि ओह् बच्चे कुद्धर गे जेह्ड़े पत्थर मारदे असेंगी बैर खाने। क्या बात है। अजकल नौजवान दे हत्थ मोबाइल ऐ। जी। पैह्ला जमाना हा साढ़ा, साढ़ी खेलां होंदियां हियां गुल्ली डंडा। जी, बिल्कुल। बांटे होई गे, जां लूता खेलदे। जी। ओह्दे बाद राड़े राह्ने दा शौक अजकल मुक्की गै गेआ। क्या बात है। जदूं दा मोबाइल आए दा, कुछ ते इ'यां फैसिलिटियां दित्तियां, मगर कुछ साढ़ा खत्म करी ओड़ेआ। जी, बिल्कुल। टार्चां एह् खाई गे। जी, बिल्कुल। ठीक ऐ, रेडियो दी जगह इ'नें लेई लेई। चिट्ठी पत्तर जेह्का सनेहा दिंदे हे पैह्लें पैह्लें, अजकल न्हाड़े उप्पर चली पेआ। जी, बिल्कुल। साढ़ा टाइम जेह्ड़ा बचपन च हा, हल बाह्नी, सब तों ज्यादा एक्सरसाइज उ'ऐ होंदी ही। बिल्कुल। की के हल बाह्नी, ढिल्ल शारीरिक तौर दे उप्पर बी मजबूत होंदा हा। मजबूत होंदा हा आदमी। ढिल्ल भन्नने, डाह् उप्पर चढ़ियै, क्या बात है। ठीक ऐ, झूटे लैने। क्या बचपन होंदा हा, ओह् जमाना हा। बिल्कुल। ते अज्ज मोबाइल ऐ, कोई रिश्तेदार आई जाए तां फोन पकड़े दा हत्थै, गल्ल नुहाड़े कन्नै करनी, दिक्खा दी इद्धर। ते ओह् जमाना जेह्ड़ा बड़ा अच्छा जमाना ऐ, भोला। अज्ज ते में आखना कि अज्ज दे बच्चें गी ते एह् डाह्, जुंगले, हल, डैंडी, किल्लियां, हल, डैंडी, टक्कू, जी। एह् कुछ बी निं ऐ पता। अज्ज ते बच्चें गी पता नेईं ऐ। नेईं ऐ। में ते आखगा कि बच्चें गी अज्ज अस आखने कि जमीन सारें कोल होनी, ग्रां दे बिच सारें कोल जमीन, कनाल, 2 कनाल, 10 कनाल, 20 कनाल जमीन हर कोल होनी, लेकिन बच्चे गी पता निं होना कि साढ़ा खुंबा कुत्थै ऐ। ओह् निं पता, दंदल बी पता निं होनी कि घाऽ केह्दे कन्नै बढदे हे। क्या बात है, बिल्कुल सच्चाई। और तुसें बड़ा असें ओह् दौर दिक्खेआ। बिल्कुल। और तुसें सनाया ऐ कि हल बी बाही दी ऐ, डाह् बी दित्ते दा ऐ ते ढिल्ल बी भन्ने दे न। क्या एह् डाह् दिंदे, हल बांह्दे, ढिल्ल भन्नदे बी गीत महेंद्र होर गुनगुनांदे हे? पैह्लें पैह्लें चलदा हा एह्। जी। एह् दौर चलदा होंदा हा। क्या बात। रमायण आंदी ही उ'नें दिनें। जी। रमायण दा ओह् रामानंद सागर हुंदे जेह्के गाए दे होंदे बोल, ओह् गुनगुनांदे हे। क्या बात। जां फ्ही महाभारत होंदी ही। जी। ओह्दा गुनगुनांदे हे ओह्। क्या बात। श्री महाभारत कथा। क्या बात है, क्या बात है। ओह् एह् नेहियां चीजां होंदियां। फ्ही ओह् गुरदास मान होर पंजाबी आई गे, उं'दा चलदा हा। डोगरी च बी गांदे होंदे हे, डोगरी कनक मंडी दा टांगा चलेआ। क्या बात है, क्या बात है। क्या बात है। ते अज्ज दा जमाना मोबाइल ने फैसिलिटी, इंटरनेट ने बड़ी जबरदस्त दित्ती, जेह्की कि साढ़ा कुछ बी कम्म ऐ, जेह्का 2 घैंटे दा कम्म ऐ, 2 मिंट च होई जंदा। जी। ओह् जमाना हा, भोला भलाका जमाना हा, महाराज, देसी घ्यो खाना, खराकां खाद्धियां, छिंजें घोलना। क्या बात है, क्या बात है। अज्ज ओह् जमाना नेईं। क्या बात है, बड़ा बेहतरीन तरीके दे कन्नै सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् महेंद्र होरें दित्ता ऐ कि शारीरिक रूप दे कन्नै मानसिक तनाव बी दूर होंदा हा, शारीरिक तौर दे उप्पर मजबूती मिलदी होंदी ही। ओह् कम्म जेह्ड़े हे बचपन दे बिच कीते दे न, हल बाही दी ऐ, डाह् दित्ते दा ऐ और ढिल्ल बी भन्ने दे न, हत्थी जिमींदारी कीती दी ऐ। ते एह् बुलंद आवाज जेह्ड़ी ऐ इ'यां गै नेईं हासिल होई दी ऐ। इस बुलंद आवाज दे पिच्छे अपना इक कड़ा परिश्रम कीते दा ऐ। हल बांह्दे बी जेह्ड़े न ओह् गीत गाए दे न, मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीते दा ऐ। इक गीत अगर इक खुंबे दा कोई गांदा हा ते दूए खुंबे तक आवाज पजांदा हा ते दूए पासै दा ओह्दी आवाज जेह्ड़ी ही ओह् पुजदी ही। इक दूए दे कन्नै प्यार भाव जेह्ड़ा हा ओह् बधदा हा, मर्यादा ही। लेकिन अज्ज मोबाइल ने इक बड़ा बड्डा कुठाराघात कीता ऐ। मोबाइल ने बचपने गी खत्म करी दित्ता। अज्ज बचपना इक कमरे तक दा सीमित होई गेआ। मोबाइल ने बड़ियां सारियां सुविधां बी दित्तियां। मोबाइल बड़ा जरूरी ऐ, एह् महेंद्र होरें सनाया ऐ, लेकिन ओह्दा सदुपयोग होना चाहिदा। ओह्दे राहें इक बेहतर सोच होनी चाहिदी ऐ, ओह्दे राहें इक बेहतर तरीके दे कन्नै जन जागृति जेह्ड़ी ऐ ओह् समाज दे बिच औनी चाहिदी ऐ। सिर्फ और सिर्फ मोबाइल जेह्ड़ा ऐ अपने तक दा सीमित रक्खियै और ओह्दा दुरुपयोग कीता जा, ओह्दे कन्नै अस आखने आं कि आने आह्ला दौर जेह्ड़ा ऐ ओह्दे उप्पर मोबाइल दा बड़ा बुरा असर पौना ऐ। हर इक टैक्नोलॉजी दा सदुपयोग होना चाहिदा ऐ, जेह्दे कन्नै अस राष्ट्र हित दे बिच इक बड्डा सैह्योग जेह्का ऐ ओह् नभाई सकचै, जि'यां कि अज्ज मोहिंदर होर नभा करदे न, मां बोली डोगरी दा परचम उच्चा करा करदे न। और उ'नें सनाया ऐ कि बच्चें गी शारीरिक तौर दे उप्पर बी मजबूती चाहिदी ऐ। केह् आखना चांह्दे एह्दे लेई? बिल्कुल जी, अगर बंदे दा शरीर गै फिट ऐ तां ओह्दा दमाग फिट ऐ। जी। ते में सारें कोला इक्कै गल्ल आखना चाह्ङ कि अपने बच्चें दा ध्यान रक्खो। इसलै नशा जेह्ड़ा इक दिंद दी तरह साढ़े शैह्र ग्राएं तगर पुज्जी चुके दा। जी। ते अपने बच्चें गी अवेयर करो कि एह्दे कोला दूर र'वो। जी। एह् सारें कोला बड्डा मैसेज मेरा इ'यै ऐ, ना नशा करो, ना वार करो। करना है सिर्फ तो प्यार करो। क्या बात, क्या बात है, बहुत बढ़िया। और मोहिंदर होरें सनाया है कि अज्ज नशा जेह्ड़ा ऐ, ओह् शैह्रें च गै नेईं, ग्राएं ग्राएं तक्करा दा और म्हल्ले म्हल्ले तक्करा दा, घरें घरें तक्करा दा पुज्जन लगी पेदा ऐ। इस लेई बच्चें गी, अपने गी इक बेहतर प्यार देओ, उं'दे कन्नै समां गुजारो। बच्चें दे कन्नै समां गुजारगे ते इक, में आखना कि नमीं सोच, नमीं मर्यादा जेह्ड़ी ऐ, ओह् त्यार होनी ऐ। घरें घरें दे बिच प्यार बधना ऐ और समाज हित दे बिच, लोक हित दे बिच, राष्ट्र हित दे बिच तुं'दे बच्चे जेह्ड़े न, ओह् सैह्योग करङन। ऐसा इक निजाम बनना ऐ ते एह्दे लेई सारे जनें गी इक बेहतर तरीके दा जेह्ड़ा सनेहा दित्ता ऐ कि इस नशे कोला दा दूर रौह्ना ऐ। नमीं पीढ़ी दे लेई इक बड़ा बड्डा सनेहा ओह् मोहिंदर होरें दित्ता ऐ कि नशे कोला बी दूर रौह्ना ऐ और ऐसियां ओह् सोचां जिनें सोचें दे कन्नै इंसान जेह्ड़ा ऐ ओह् मानसिक तौर दे उप्पर और शारीरिक तौर दे उप्पर कमजोर होंदा ऐ, जेह्दे बिच मोबाइल दा दुरुपयोग ऐ, उ'नें चीजें कोला दा बी दूर रौह्ना ऐ। हर इक ऐसे संस्कार जेह्ड़े न अपने अंदर पैदा करो जिंदे कन्नै अस देश हित दे बिच, राष्ट्र हित दे बिच इक बेहतर सैह्योग देई सकचै। तो मोहिंदर जी, मते सारे कमेंट तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खियै आए दे न, अगर इजाजत होऐ ते अस सारें दा स्वागत करी लैचै और तुसें गी बी सनाचै कि किन्ना इसलै तुंदा स्वागत करा करदे न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे दर्शक। जी संदीप जी। तां मिंदर जी, एह् ओह् दर्शक न जिंदी बदौलत एह् सारा कार्यक्रम जेह्का ऐ ओह् घर घर डुग्गर प्रदेश दे बिच दिक्खेआ जा करदा ऐ और मां बोली डोगरी दा सनेहा आई दी शख्सियत जेह्ड़ी ऐ ओह् जेह्ड़ा दिंदी ऐ ओह् घर घर पुजदा ऐ। इ'नें दर्शकें दा एह्दे बिच बड़ा बड्डा सैह्योग ऐ। सारें कोला पैह्ले साढ़े भ्राऽ संजय पिकू साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "जय श्री राम, तुंदा मता मता स्वागत ऐ महेंद्र सिंह जी, निरंतर मां बोली डोगरी दा इस्सै तरीके दे कन्नै तुस परचम उच्चा करदे रवो।" ऐसा तुंदे लेई ओह् अपना इक बेहतरीन कमेंट करा करदे न ते अस संजय टिटू जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। रविंदर सिंह साहब तुंदा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न और तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "जय श्री राम मोहिंदर जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ।" ते अस रविंदर सिंह साहब दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। राकेश शास्त्री जी, राकेश शास्त्री जी, एह् बी इक, में आखगा कि बेहतरीन गायक न, ओह्दे कन्नै कन्नै गै एह् इक आचार्य बी ऐ। बेहतर तरीके दे कन्नै शास्त्र विद्या दा ज्ञान जेह्ड़ा ऐ ओह् बी घरै घरै तक्कर पजांदे न, लिखा करदे न, "जय श्री राम, तुंदा मता मता स्वागत ऐ मोहिंदर जी, ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे बिच।" ते में राकेश शास्त्री जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। विशाल अबरोल साहब, विशाल अबरोल साहब इक बड़े बड्डे समाज सेवक और समाज सेवक दे कन्नै कन्नै गै मां बोली डोगरी दा परचम बी क्या बेहतरीन तरीके दे कन्नै उच्चा कीते दा ऐ इ'नें, घर घर मां बोली डोगरी गी पजा करदे न, लिखा करदे न, "Keep up the good work Mohinder जी, निरंतर इस्सै तरीके दे कन्नै अपने इस खेतर दे बिच मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा ऐ सदा उसी इस्सै तरीके दे कन्नै उच्चा करो।" तुंदा स्वागत करा करदे न। में विशाल अबरोल साहब दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। संजय कुमार साहब, संजय कुमार साहब पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत स्तंभ न और एक्स सरपंच अरत्यान थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय श्री राम मोहिंदर सिंह जी, तुंदा मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ।" ते में संजय कुमार साहब दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। और में तुसेंगी सनाई देआं कि इक सनेहा कार्यक्रम गी एह् इन्ना ज्यादा शेयर करदे न, तां गै इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे घर घर पुज्जा करदा ऐ। ओह्दे लेई अस मता मता स्वागत करने आं संजय कुमार साहब दा। राकेश शास्त्री जी परतियै लिखा करदे न, "मता मता स्वागत ऐ तुंदा मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी पेज उप्पर मोहिंदर जी।" राकेश शास्त्री जी इक कमेंट दे कन्नै तुंदा स्वागत करा करदे न। प्रदीप जम्वाल साहब, प्रदीप जम्वाल साहब इक, में आखगा कि बड़े बुलंद रिपोर्टर, बुलंदी दे उप्पर अज्ज ग्रां दी ओह् मुश्कलात जेह्ड़ी कि एडमिनिस्ट्रेशन तक्कर नहीं पुजदी, उसी बड़ी मजबूती दे कन्नै घरै घरै दी परेशानी, ग्रां ग्रां दी परेशानी जेह्ड़ी ऐ उसी प्रशासन तक्कर पजा करदे न। प्रदीप जम्वाल साहब जेके फैक्ट न्यूज़ दे इक बड़े गै प्रसिद्ध रिपोर्टर न, लिखा करदे न। जय मां डोगरी, वैलकम, तुंदा मता मता स्वागत ऐ मोहिंदर जी, ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते मैं प्रदीप जम्वाल साहब दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना और सल्यूट करना प्रदीप जी, तुंदे जज्बे गी, किस तरीके दे कन्नै तुस बेहतर तरीके दे कन्नै ग्रां दियां मुश्कलातां जेह्ड़ियां न, उसी अज्ज प्रशासन तक पजा करदे ओ, जेह्दे राहें अज्ज ग्रां दियां दिक्कतां, मुश्कलां जेह्ड़ियां न, उंदा निपटारा होआ करदा। मता मता स्वागत ऐ तुंदा। संतोष कुमारी जी, संतोष कुमारी जी इक ओह् धी, डुग्गर दी ओह् धी जेह्ड़ी कि अज्ज उधमपुर दे बिच उस मां दी सेवा हत्थी करा करदी ऐ, जेह्ड़ी सारें दी आराध्य मां ऐ, मां देविका। संतोष कुमारी जी ओह्दी सेवा अपने हत्थी करदियां न, बड़ियां बड्डियां समाज सेविकां न, लिखा करदियां न। नमस्कार, जय माता दी, नमस्कार। अज्ज दे आए दे मेहमान, साढ़े बड्डे भ्रा जी गी मेरी तरफ दा नमस्कार ऐ। तुस इस्सै तरीके दे कन्नै मां बोली डोगरी दी सेवा करदे रहो, ऐसी अस परमपिता परमेश्वर दे अग्गें कामना करने आं। मता मता स्वागत ऐ संतोष कुमारी जी तुंदा बी। सुमित दुबे साहब, मेरे मित्र, मेरे सखा, मेरे भ्रा और ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न, लिखा करदे न। वैलकम जी, तुंदा स्वागत ऐ। जय माता दी। मां बोली डोगरी दा परचम इस्सै तरीके दे कन्नै उच्चा करो महेंद्र जी, तुसें गी मुबारक देआ करदे न सुमित दुबे साहब। मता मता स्वागत ऐ सुमित जी तुंदा बी। इक बड़े बड्डे समाज सेवक गगन शर्मा जी उधमपुर थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, जय मां डोगरी, तुंदा मता मता स्वागत ऐ। ते मैं गगन शर्मा जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। और मैं तुसें सनाई देआं कि हर कार्यक्रम दे विच इंदा कमेंट जेह्ड़ा ऐ, आई दी शख्सियत दा बड़ा मान बधांदा ऐ, ओह्दे लेई अस मता मता धन्नवाद करने आं गगन शर्मा जी दा। शीतल दत्ता जी, शीतल दत्ता जी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मजबूत मैंबर न और इक सनेहा कार्यक्रम गी अपने शेयर दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश दे घर घर पजाने दे विच अपना पूरा कर्तव्य जेह्ड़ा उसी नभांदियां न, लिखा करदियां न। जय श्री राम जी, तुंदा मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ। मैं शीतल दत्ता जी दा भी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। सिद्धांत वर्मा साहब, सिद्धांत वर्मा साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, जय श्री राम। मैं मता मता स्वागत, मता मता सत्कार करना सिद्धांत वर्मा जी दा। परमिंदर कुमार जी लिखा करदे न, "Wonderful Sandeep Khajuria ji, you are promoting Dogri with your amazing ways. I wish you keep on the promoting Dogri. Good luck for your efforts." मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। सल्यूट ऐ परमिंदर कुमार जी तुसें गी और तुंदे इस जज्बे गी, तुंदे इस कमेंट गी, जेह्दे माध्यम दे कन्नै तुसें मां बोली डोगरी दा मान बधाया ऐ। और अस बी तुसें गी एह् विश्वास दिन्ने आं कि एह् कारवां जेह्ड़ा ऐ निरंतर चलदा रौह्ग और ऐसियां ऐसियां शख्सियतां जिनें मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीते दा ऐ ते उ'नेंगी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर आह्नदे रौह्गे, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ उसी अपने दर्शकें कन्नै सांझी करदे रौह्गे। प्रोफेसर परमिंदर कुमार जी दा अस इक बारी फ्ही परतियै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। सुषमा देवी जी, सुषमा देवी जी, सरपंच सुषमा देवी जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और तुंदा स्वागत करा करदियां न, लिखा करदियां न, गुड, बेहतरीन। और जेह्ड़ा तुस इसलै कम्म करा करदे ओ, मां बोली डोगरी दा परचम उच्चा करा करदे ओ, ओह्दे लेई तुसें गी बधाई देआ करदियां न मोहिंदर जी। ते मैं सुषमा देवी जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। इक बड़ा गै, मैं आखगा कि जरूरी कमेंट आया ऐ चेयरमैन पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा, सुमित खजूरिया जी। सुमित खजूरिया जी, चेयरमैन पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी लिखा करदे न, "नमस्कार जी, कृपया इस यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें।" और मैं सारें गी सनाई देआं कि एह् यूट्यूब चैनल ऐ जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप, जेह्दे उप्पर एह् सारे वीडियो जेह्ड़े न अपलोड कीते जा करदे न, जेह्दी वजह दे कन्नै एह् वीडियो जेह्ड़े न पूरे भारत वर्ष दे विच दिक्खे जा करदे न। एह्दे लेई मैं सारें गी आखगा कि इस यूट्यूब चैनल गी जरूर और जरूर तुस सब्सक्राइब करेओ। ओह्दे कन्नै गै मोहिंदर 1585, मोहिंदर 1585 जेह्ड़ा यूट्यूब चैनल ऐ, उसी बी तुसें जरूर सब्सक्राइब करना और मान बधाना ऐ मोहिंदर जी दा और इ'नेंगी प्रोत्साहन देना ऐ। एह्दे लेई जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप और मोहिंदर 1585 यूट्यूब चैनल गी जरूर सब्सक्राइब करेओ। सुनील भगत साहब, सुनील भगत साहब लिखा करदे न, "जय श्री राम, मता मता स्वागत ऐ।" ओह्दे कन्नै गै लिखा करदे न, "गुड, तुसें गी मतियां मतियां मुबारखां देआ करदे न।" सुमित खजूरिया साहब तुंदा स्वागत करा करदे न, चेयरमैन पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे, लिखा करदे न, "मोस्ट welcome Mohinder जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जय डुग्गर, जय भारत, जय माता दी।" सोनू राजा साहब लिखा करदे न, "मोहिंदर जी जिंदाबाद, संदीप खजूरिया जिंदाबाद, चैन सिंह की तरफ से।" ते एह् चैन सिंह जी दा कमेंट आए दा ऐ और एह् अकाउंट ऐ सोनू राजा हुंदा। ते अस चैन सिंह हुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। अस आखने आं कि जिंदाबाद ऐ ओह् मां डोगरी, जेह्दी बदौलत अज्ज इन्ना प्यार, इन्ना प्रोत्साहन जेह्ड़ा ऐ ओह् मिला करदा ऐ। मेरी ते पहचान कक्ख निं ऐ ही। मोहिंदर होर अज्ज इक प्रसिद्ध इक हस्ती बनी चुके दे न, इंदी पहचान कक्ख निं ऐ ही। एह् पहचान बनी ऐ उस बोली दी बदौलत, जेह्दी वजह दे कन्नै अज्ज एह् मंच जेह्ड़ा ऐ डुग्गर प्रदेश दे बिच दिक्खेआ जा करदा ऐ। अस चैन सिंह जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। शांति स्वरूप केरनी साहब तुंदा स्वागत करा करदे न। "We proud of you, son of soil, especially from Sunari village." लिखा करदे न कि सनाड़ी ग्रां दे लेई बी इक बड़ा बड्डा गर्व दा सबब ऐ जेह्ड़ा अज्ज तुसें इक मान बधाए दा ऐ बोली दा, ते मता मता स्वागत ऐ। ओह्दे कन्नै गै राजकुमार साहब तुंदा स्वागत करा करदे न। मोहिंदर भाई जी, बहुत बढ़िया, कीप it up. ओह्दे बाद राहुल उधमपुरिया जी तुंदा स्वागत करा करदे न, जय माता दी लिखा करदे। अशोक खनोत्रा साहब इक अध्यापक, आदर्शवादी अध्यापक, ओह्दे कन्नै गै मां बोली डोगरी दे बड़े बड्डे सेवक न। क्या बेहतरीन तरीके दे कन्नै इ'नें बी गीत भजन जेह्ड़े न अज्ज डुग्गर प्रदेश गी, पूरे भारत वर्ष गी दित्ते न। लिखा करदे न, "मोस्ट welcome Mohinder भाई जी, great personality and great supporter of everyone." तुंदा स्वागत करा करदे न ते मैं अशोक खनोत्रा साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। लिखा करदे न संदीप भाई जी, "मेरा भी दिल से आपको प्रणाम, great job you are doing, God bless you with great success." मैं आखगा कि सक्सेस मेरी नहीं, एह् तुंदा प्रोत्साहन ऐ जेह्दी बदौलत एह् सफलता मिला करदी ऐ और डुग्गर प्रदेश दे घर घर कार्यक्रम दिक्खा जा करदा ऐ। विक्रम शर्मा साहब, जिंदा तुस नांऽ लै करदे हे बार बार, कि जिंदी बदौलत गै तुंदा एह् गीत जेह्ड़ा ऐ इन्ना प्रसिद्ध होया ऐ। ते और मैं सनाई देआं कि जेके top production audio video studio ऐ इंदा, जेह्दे माध्यम दे कन्नै अज्ज मते सारे कलाकारें गी प्लेटफार्म मिला करदा ऐ। लिखा करदे न विक्रम शर्मा साहब, जय माता दी, इक बड़े गै सुरीली आवाज दे मालक न, बड़ा बड्डा नांऽ ऐ विक्रम शर्मा। ते मैं विक्रम शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। हरजिंदर सिंह साहब लिखा करदे न, जय माता दी। रोमेश कुमार साहब लिखा करदे न, जय माता दी। मते सारे कमेंट आए दे न, मैं सारे कमेंट नहीं पढ़ी सकेआ, जेह्ड़े सामनै सामनै कमेंट आए न उं'दे जवाब दित्ते न। मोहिंदर जी, तुसें दिक्खेआ ऐ कि किन्ना किन्ना प्यार, किन्ना प्रोत्साहन तुसेंगी ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा, डुग्गर प्रदेश दी तरफ दा मिला करदा ऐ, कि'यां धन्नवाद करना चाहगे तुस? बड़ा बड़ा धन्नवाद सारें दा, मेरे जिन्ने बी भ्राऽ भैन, जिन्ने दर्शक दिक्खा दे, मेरे दिल दी गैहराइयें चा उं'दे लेई सदैव प्रेम। ते संदीप जी, थुआढ़ा बी बड़ा गै धन्नवाद। क्या बात। असें इस मंच उप्पर पजाया। क्या बात है। ते असें अग्गें बधने दा मौका दित्ता। मोहिंदर जी, एह्दे बिच साढ़ा कोई आखो ते कि बड़ा बड्डा सैहयोग नहीं ऐ। एह् सैहयोग ऐ तुसें जेह्ड़ा कम्म कीता ऐ। अज्ज तुसें गी प्रसिद्धि हासिल होआ करदी ऐ। अस इ'यै तुं'दे कोला चाह्न्ने आं कि इस्सै तरीके दे कन्नै तुस मां बोली डोगरी दा मान निरंतर बधांदे र'वो। नमें नमें उस तरीके दे गीत जिं'दे कन्नै इक नमीं जागृति जेह्ड़ी ऐ समाज दे बिच आवै, युवा पीढ़ी दे बिच जागृति आवै, ऐसे गीत तुस जेह्ड़े ओह् डुग्गर प्रदेश के, भारत वर्ष गी देओ, जेह्दे कन्नै मां बोली डोगरी दा मान बधै। एह्दे लेई केह् आखना चांह्दे ओ, कैसी त्यारी तुस करा करदे ओ? दिक्खो जी, सब तों साढ़ा मेन मोटिव इ'यै ऐ कि असें अपनी मां बोली डोगरी गी प्रमोट करना। जी। वैस्टर्न कल्चर भुल्ली जाओ। जी। कि वैस्टर्न इक अश्लीलता, ओह् साढ़े कल्चर कन्नै मेल नेईं खाई सकदी। जी। साढ़ी सभ्यता अलग ऐ। जी। अस इक प्हाड़ी वेशभूषा च रौह्ने। क्या बात। क्या नज़ारे न प्हाड़ें दे। जी। ठंडा पानी नाड़ुए दा। क्या बात है। चीड़ें दियां ठंडियां ब्हावां। जी। नसीबे आह्ले बंदे होंदे ओह् जि'नेंगी इ'नें जगह जन्म थ्होंदा। क्या बात है। मोहिंदर जी, तुसें हून अग्गें अस किन्ना देर समझी सकने आं, कदूं तक दा तुं'दा नमां कंटेंट जेह्ड़ा ऐ ओह् मोहिंदर 1585 पर आवा करदा ऐ? जरूर साढ़े दर्शकें गी तुस एह्दे बारे च जरूर सनाओ। 10 जां 15 दिन लग्गने। क्या बात है, क्या बात है। मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि ज्यादा कोला ज्यादा यूट्यूब चैनल मोहिंदर 1585 गी तुसें सब्सक्राइब करना, ते मैं चाहगा कि तुस भी अपनी तरफ दा अपील करी ओड़ो। मैं सारे दर्शकें गी हत्थ जोड़ियै इ'यै विनती करूं कि मेरा चैनल मोहिंदर 1585 ऐ, बड़ा प्यार दित्ता तुसें सारे लोकें, ते उसी सब्सक्राइब जरूर करना, मेरा भजन बी दिक्खना, लाइक जरूर करना, कमेंट बी करना। ते संदीप जी, थुआढ़ा चैनल दा केह् नाम? मेरा channel JK Dogra artist promotion group. इं'दा चैनल बी सब्सक्राइब करना। ते इ'नें बी प्यार देना, जिन्ना दित्ता, एह्दे कोला ज्यादा देना। क्या बात ऐ। में आखगा कि इक मान बधा करदा ऐ जिसलै ऐसे ऐसे नौजवानें दे कन्नै अस गल्ल करने आं, जिंदे अंदर मां बोली डोगरी दे प्रति इन्नी सोच, इन्ना सम्मान ऐ। अज्ज अस दिक्खने आं कि मते सारे बच्चे जेह्ड़े न, ओह् बोली थमां दा गै जेह्ड़ा ऐ बड़ा परहेज करदे न कि अस डोगरी बोलगे, पता निं साढ़ी कोई बड़ी बेइज्जती निं होऐ जां कोई साढ़ी इक दुनिया दे बिच इज्जत निं घटी जा। लेकिन अज्ज उ'नेंगी समझना चाहिदा ऐ कि इस प्रसिद्धि दे पिच्छे सिर्फ और सिर्फ मां बोली डोगरी दा गै बड़ा बड्डा सैह्योग ऐ, जेह्दी बदौलत अज्ज डुग्गर प्रदेश के पूरे भारत वर्ष दे बिच मोहिंदर सिंह हुंदी पहचान बनी दी ऐ। मोहिंदर जी, मते सारे तुंदे कन्नै सवाल होए, मतियां सारियां तुसें अपनियां उपलब्धियां, अपने जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े दर्शकें कन्नै सांझा कीता ऐ। ते साढ़ा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, ओह् 1 घैंटे दा होंदा ऐ। और 1 घैंटे दे बिच अस जिन्ना होई सकदा ऐ, अज्ज दी शख्सियत दे बारे च जानने दा प्रयास करने आं। लेकिन मन ते इ'यै करा करदा कि कार्यक्रम इस्सै तरीके दे कन्नै सारी रात चलदा र'वै, लेकिन ऐसा संभव निं ऐ, क्योंकि हर सफलता दे पिच्छे जेह्ड़ा ऐ, समें दा सदुपयोग होंदा ऐ। ते समें गी मद्देनजर रखदे होई हून तुंदे कन्नै असें दो सवाल होर करने। ओह्दे कोला पैह्ले अस चाह्न्ने आं कि कोई ऐसा गीत जेह्दे कन्नै मां बोली डोगरी दा परचम उच्चा होवै, मान बधै, ऐसा गीत तुस साढ़े दर्शकें दे समक्ष जेह्ड़ा ऐ ओह् रक्खो, जेह्दे कन्नै इक मनोरंजन बी होवै। जरूर जी, इक में हिमाचली गीत सनाना तुसें। जी, क्या बात। ना कर गोरिये मैलियां अक्खियां, कल परदेसिये चली ओ जाना। ना कर गोरिये मैलियां अक्खियां, कल परदेसिये चली ओ जाना। क्या बात है, क्या बात है। और हिमाचल और डुग्गर प्रदेश इक, मैं आखगा कि इक पार्ट ऐ, इक ओह् हिस्सा ऐ जित्थै मां बोली डोगरी दी पहचान होंदी ऐ, जित्थै मां बोली डोगरी दा सम्मान ऐ। अज्ज हिमाचल दी धरती दे उप्पर बी डोगरी गी क्या बेहतरीन तरीके दे कन्नै बोलेआ जंदा। और गीत जेह्ड़ा तुसें सनाया, "नेईं कर गोरिये मैलियां अक्खियां, कल परदेसियें टुरी हो जाना", इस गीत ने बड़ी, मैं आखगा कि प्रसिद्धि हासिल कीती दी ऐ और बेहतरीन तरीके दे कन्नै तुसें ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें ओह् दर्शकें तक्कर दा रक्खेआ ऐ। ते हून आखरी दो सवाल तुंदे कन्नै करने न। जी। मोहिंदर जी, अज्ज तुसें गी जो कुछ भी हासिल होया, अस दिक्खा करने आं, ओह्दे पिच्छे मां बोली डोगरी दा बड़ा बड्डा किरदार ऐ, बड़ा बड्डा सैह्योग ऐ। लेकिन मते सारे लोक अज्ज डोगरी थमां दा परहेज करदे न। खास तौर दे उप्पर अपने बच्चें गी डोगरी बोलने कोला दा बड़ा, इ'यां मैं आखना कि छिंडै रखदे न। ते अज्ज एह् सोच, ऐसी मानसिकता खत्म होऐ, एह्दे लेई तुस केह् सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् सारे दर्शकें गी देना चांह्दे ओ, डुग्गर प्रदेश गी देना चांह्दे ओ? में सारे माता पिता जिन्ने बी हैन, उ'नें सारें अग्गें मेरी इ'यै विनती ऐ कि तुस हर इक लैंग्वेज बोलो, भामें इंग्लिश कन्नै गल्ल करो बच्चें कन्नै, भामें हिंदी च बोलो, मगर जेह्का अपना मां बोली डोगरी ऐ ना, इसी इक साढ़ा विरसा ऐ। क्या बात। इसी नेईं बिसराओ। क्या? अपने बच्चें गी अग्गें नेईं बलाई सकदे, घर कम से कम ओह्दे कन्नै मां बोली डोगरी कन्नै गल्ल करो कि उ'नें पता लग्गै कि एह् केह् चीज ऐ। जी। एह् निं होग, "What is this?" उ'नें एह् सनाना एह् केह् ऐ। क्या बात। एह्दे कन्नै साढ़ी जेह्की डुग्गर दी पहचान बननी। जी। ते साढ़ी मां बोली डोगरी उच्ची होनी। क्या बात है। और बड़ा गै, मैं आखगा कि मजबूत सनेहा और बड़े मजबूत अक्खरें दे बिच रक्खेआ कि भाशा चाहे तुस जिन्नियां मर्जी अपने बच्चें गी सखाओ, जिन्नियां मर्जी भाशा सिक्खो, क्योंकि साढ़ा कुसै भाशा विशेष दे कन्नै कोई विरोध निं ऐ। हिंदी ते साढ़ी राष्ट्र भाशा ऐ, साढ़े लेई सम्मान दा सबब ऐ, ओह् ते साढ़े लेई मान सम्मान। लेकिन सब तो पैह्ले मां बोली डोगरी, जेह्ड़ी कि साढ़े बजुर्गें थमां दा असेंगी मिली दी ऐ, और बड़े बेहतरीन तरीके दे कन्नै मोहिंदर होरें सनाया कि एह् विरसा ऐ, एह् विरासत ऐ, जेह्ड़ी साढ़े बजुर्गें बोली और अग्गें असेंगी दित्ती। अस अपने बच्चें गी की एह्दे कोला दा परहेज करवा करने आं? असें अपने बच्चें गी सखाना चाहिदा ऐ कि डोगरी बोलो, डोगरी दे कन्नै अपने जीवन दा लक्ष्य जेह्ड़ा ऐ उसी साधो। इक बेहतरीन तुसें गी मंजिल जेह्ड़ी ऐ ओह् हासिल होई सकदी ऐ। ऐसा संकल्प जेह्ड़ा ऐ ओह् सारे जने करना ऐ और मां बोली डोगरी गी बोलना ऐ और सारें गी प्रोत्साहित करना ऐ। ऐसा सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् मोहिंदर कुमार होरें दित्ता ऐ। मोहिंदर जी, मैं आखगा कि क्या बेहतरीन तुंदी सोच ऐ। बेहतरीन तरीके दे कन्नै अज्ज तुस इ'नें संस्कारें दी बदौलत गै डुग्गर प्रदेश दे विच प्रसिद्धि दिन दिन जेह्ड़ी ऐ ओह् हासिल करा करदे ओ। ते अस बी तुसें गी इ'यै इक जेह्ड़ा ऐ अपनी तरफ दा बधाई दिन्ने आं कि तुस आने आह्ले दिनें दे उप्पर, तुसें सनाया कि 10-15 दिन दे अंदर अंदर तुंदा इक होर गीत जां भजन जेह्ड़ा ऐ तुस 1585, जेह्ड़ा तुंदा मोहिंदर 1585 यूट्यूब चैनल ऐ ओह्दे उप्पर अपलोड करने आह्ले ओ, ते ओह्दे लेई तुसें गी अस जेह्ड़ी ऐ अज्ज गै बधाई देई ओड़ने आं, क्योंकि उसी हून तुस समझी सकदे ओ कि लक्खां निं, उसी करोड़ां व्यूअर जेह्ड़े न ओह् लग्गने आह्ले न। सारे दर्शक जेह्के न अज्ज तुंदी उस सोच दे कन्नै बड़े अभिभूत होए दे न, बड़े हैरान होए दे न कि क्या बेहतरीन तुंदी सोच ऐ, किन्ना मान बधा करदे ओ तुस मां बोली डोगरी दा। एह्दे लेई मैं सारें गी आखगा कि जरूर और जरूर तुसें सैह्योग करना ऐ मोहिंदर कुमार जी दा। ते मोहिंदर जी, आखिरी सवाल पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा हून तुंदे कन्नै अस करन लगे आं कि मोहिंदर जी, ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी अज्ज 120 भाग जेह्के ऐ ओह् करी चुके ऐ, जेह्दे बिच 119 भाग जेह्के न डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख हस्तियां जिनें मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीता ऐ जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा देइयै जेह्ड़े अपना कर्तव्य नभा करदे न, उ'नेंगी अस ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर लेइयै आए, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत अपने दर्शकें तक्कर रक्खी। ते 120वें भाग दे बिच असें तुं'दे बारे च जानेआ, तुं'दे बचपन थमां लेइयै अज्ज तक दे संघर्ष गी, कोशिश कीती कि साढ़े दर्शकें तक्कर दा पुज्जै, डुग्गर प्रदेश, भारत वर्ष तक्कर दा पुज्जै। तुसें गी साढ़ा एह् प्रयास, ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा कैसा लग्गेआ, एह् पैह्ल कैसी लग्गी, जरूर अपने अक्खर रक्खो। संदीप जी, बड़ा गै बधिया लग्गेआ। में थुआढ़ा हर इक एपिसोड दिक्खना। क्या बात है। पूरा टाइम दिक्खना, लाइक, कमेंट, शेयर जरूर होंदा मेरी तरफ दा। क्या बात है। ते मेरी इ'यै दुआ कि एह् अग्गें बधै, होर तरक्की करो तुस। क्या बात। ते अस इसी शेयर जिन्ना साढ़े कोला होऐ ना, अस ओह् करचै। क्या बात है, बहुत बधिया, बहुत बेहतरीन तरीके दे कन्नै, बड़े जबरदस्त अल्फाजें दे कन्नै मोहिंदर होरें मान बधाया ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा। और मोहिंदर होरें सनाया ऐ कि मैं एह्दा हर इक भाग जेह्का ऐ उसी बड़े गौर दे कन्नै दिक्खना ऐ, क्योंकि हर आई दी शख्सियत जेह्ड़ी बी अपने जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत सांझा करने गितै आई दी होंदी ऐ, इक बेहतरीन सनेहा देइयै जंदी ऐ। अगर उस सनेह दे उप्पर अमल कीता जा ते इक नमीं जागृति आई सकदी ऐ। जि'यां कि अज्ज मोहिंदर होरें सनाया ऐ कि मां बोली डोगरी गी गै बचपन थमां दा सर्वोपरि रक्खियै चले आं, चाहे हल बांह्दे हे, चाहे डाह् फेरदे हे, चाहे तिल भंडदे हे, लेकिन उस बुलंद आवाज दे बिच उस बोली दी गुनगुनाहट जेह्ड़ी ही, उसी हमेशा गुनगुनांदे रेह्। उस्सै दी बदौलत गै अज्ज मां बोली डोगरी दा आशीर्वाद मिलेआ, डुग्गर प्रदेश दे बिच इक प्रसिद्धि मिली ऐ। ते ऐसे ऐसे सनेह गै जेह्ड़े न, आई दी शख्सियत दिंदी ऐ। ते हून मोहिंदर जी, मते सारे कमेंट जेह्ड़े न आए दे न, मैं जिंदे कमेंट नेईं पढ़ी सकेआ, उंदे थमां दा माफी मंगना चाह्न्ना ऐ, क्योंकि कमेंट पढ़ना ते साढ़ा इक, मैं आखगा कि बड़ा बड्डा कर्तव्य ऐ, लेकिन समें दा अभाव होंदा ऐ। लेकिन कुछ कमेंट जेह्ड़े सामने आए दे न, मैं पढ़ियै उंदे दर्शकें दा जरूर सम्मान करगा, स्वागत करगा। विजय कुमार मनहास साहब, विजय कुमार मनहास साहब मेरे बड्डे भ्रा और डुग्गर प्रदेश के इक बड़े बड्डे समाज सेवक, साढ़े उधमपुर दे एक्स एमएलए स्वर्गीय श्री बालक राम जी, उंदे सुपुत्र न। और इक सनेहा कार्यक्रम गी इन्ना ज्यादा सैह्योग दिंदे न, इक सनेहा कार्यक्रम गी अपने शेयर दे माध्यम दे कन्नै घर घर पजांदे न, आई दी शख्सियत दा मान बधांदे न। लिखा करदे न, "संदीप जी, अज्ज दे आए दे मेहमान गी मेरा नमस्कार। मैं जस्ट घर आया ऐ, प्रोग्राम पूरे बाद विच जरूर दिखगा।" ते बड्डे भ्रा विजय कुमार मनहास साहब आखा करदे न कि एह् बी तुं'दे आह्ला लेखा, जि'यां तुसें आखेआ कि मैं हर भाग गी दिक्खना, चाहे जिन्ना मर्जी जरूरी कम्म होऐ, ते सना करदे न कि मैं हून गै घर आया ऐ ते कार्यक्रम दे बिच हून गै हिस्सा लेई लैता ऐ ते कमेंट पाइयै अपना जेह्ड़ा कर्तव्य ऐ उसी नभाया। आखा दे कि मैं पूरा कार्यक्रम बाद च दिक्खना ऐ जरूर। साहब सारे इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "Call Yashpal professor in your program." ते ओह् बी तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै, असें जित्तियां न जंगां घमसानै कन्नै।" Culture of Jammu and Kashmir and Himachal Pradesh is very similar, कि जम्मू कश्मीर दा ते हिमाचल प्रदेश दा जेह्ड़ा, क्योंकि एह् साढ़ा, एह् हिमाचल प्रदेश साढ़े कोला बक्ख निं, इक बोली, इक पहचान, इक संस्कृति ऐ हिमाचल दी और साढ़े डुग्गर प्रदेश दी। बेहतरीन। लिखा करदे न, "बहुत ही सुंदर, कंग्रेचुलेशन, सब्सक्राइब्ड, बहुत अच्छा।" बहुत कुछ लिखेआ ऐ, बहुत ही सुंदर। सोनू कुमार साहब लिखा करदे न, "प्राउड ऑफ यू।" ओह्दे कन्नै गै मते सारे कमेंट जेह्ड़े न, जी जी लिखा करदे न, नेईं ते तुंदा स्वागत करा करदे न। लिखा करदे न, "जय डोगरी मेरी जान", तुंदा मता मता स्वागत ऐ। ओह्दे कन्नै गै तरुण समसाल साहब लिखा करदे न, "जय माता दी।" रवि सेठ साहब, "जय माता दी।" मोहिंदर भाई जी तुंदा स्वागत करा करदे न। राइजिंग स्टार मोहिंदर लिखा करदे न, सोनू कुमार साहब, "प्राउड ऑफ यू।" मते सारे कमेंट जेह्ड़े में नेईं पढ़ी सकेआ, में पैह्लें गै आखेआ कि लिखियै इक इक कमेंट दा जेह्ड़ा ऐ जवाब दित्ता जाग। जि'नें बी कमेंट दे माध्यम दे कन्नै अपनी इक बेहतरीन जेह्ड़ी ऐ अपनी बधाई मोहिंदर कुमार होरें दित्ती ऐ, अस उंदा सारें दा स्वागत करने आं। हून इ'नें आखने दे कन्नै गै लैने आं इजाजत अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा। अगले प्रोग्राम, अगले कार्यक्रम 121 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा देइयै जेह्ड़े लोक हित दे बिच अपना कर्तव्य नभा करदे न, उ'नेंगी ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर लेइयै औगे। उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत तुं'दे कन्नै सांझी करगे। और तक दा मिगी संदीप खजूरिया गी और इक मां बोली डोगरी दे बड़े बड्डे सेवक गायक मोहिंदर सिंह होरें गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी। जय मां बोली।